सेवालाल महाराज की जय। पंढरीनाथ महाराज की जय। ज्योतिराम महाराज की जय। गणपती रे पड्या जाळो माई भारेती र। गणपती रो पड्या जाळो माई भारेती र। गणपती रो पड्या जाळो माई भारेती र। गणपती रे पड्या जाळो माई भारेती र। गमतीन गणपती। बोल भाई बोल। ओरे कनवा छत्र छपती। गुण गाऊं रे पड्या जाळो माई भारेती र। गुण गाऊं रे पड्या जाळो माई भारेती र। गणपती हो पड्या जाळो माई भारेती। वा, वा, वा। आज आपण प्रथम गणेरो नाम का लिदे? हॅलो। गणपती असो काई काम केलो, गण के मेले तो गण। गणपती कोनी गण, गण, जेरे कन गण छ, वोच मनक्यान बलावच। आज हमार गोविंद महाराजेरो गण, वा, वोन बला लिदे। आज बुलढाणा महाराजेरो गण, वोन बला लिदे। हा, प्रत्येक कन मनक्या कन गण रेणू गण। हा, गण रेणू। गणेतीच बलावच मनक्या, प्रत्येक कन गण रेणू। हा वय। जना पछ मनक्यान बलावच। हा। हा, आणि गण न रे पर कशेन बलावच? हा। कारण वो गणपती पार्वतीरो छोरा, ओर कन गण र। हा, गण। हा, पेले अंधारे माई वोन ओढण कर मेले। हा। कारण ओरो गण र वोन। कारण वोन बलाय, वोन बलाय। गणपती रे पड्या जाळो माई भारेती र। गणपती रे पड्या जाळो माई भारेती र। आपा माझे परलो परलो। ज्ञानी जाऊन जाणे मालेलो। हरदा करो रे। जाळो माई भारेती र। गणपती रे पड्या जाळो माई भारेती र। अब काई भजना कोनी। अब काई कतराई गायन काई मग भजन करी कोनी। भजन करे मोठे मोठे छ। पण भजन निमित्तती भजन होच। हा, जसे बोललेलो। आज हमारो मास्तर देखो नी, आज म ये तांडेरे माई 4-5 वर्षेती अंग, 40 वर्षेर बात करू छू। हा वय। आत ये तांडेम रू म। हा, आत रस। खूप काही हमार दोस्ती आहे आणि हमार मनोरंजन खूप करा हम। हा वय। हा, पण माटी जरा पीले र। पण ठीक छ, म काई केदू। हा। गुरुजी, थोडा पीलो नी, काई हरकत छेनी। हा। हा, ते ठीक छ। हा। वतरा सांभळ हमारा दोईरो मनोरंजन जावा। हा वय। हा, करताणी वोरो गुणगान आता से साधू संत गारे, साधू संत गारे। करा भजनचा। ये, बजाव, बजाव। बजाव। हा, भजन के मेले छ, भजन, कीर्तन, हा। सदीम आपणो मनोरंजन सारू छ। हा, काई आपण निस्ता भाकड कथा लगाड तो हाय छेनी। फक्त भजन, भजन ठेवू। हा। वोन काई के मेले छ? आयचा पामणिया, जारेचा पामणिया। ए आजी, आजी धुंडलो रे वाट। पामणिया, आजी धुंडलो रे आयचा पामणिया न जारेचा पामणिया। पामणिया, आजी धुंडलो रे वाट। शाबास रे। पामणिया, आजी धुंडलो रे वाट। हा, भजन कच। हा। आयचा पामणिया, जारेचा पामणिया। आची धुंडलो रे वाट। आची धुंडला रे वाट। हा वय। प्रत्येक मनक्यान दी वाटे छ। हा, दी वाटे छ। राजा हो या कंक फकीर, हा। एक चढे सिंहासन तो एक जाय जंजीर। वा, वा, वा। प्रत्येकेन दी वाटे छ, म कोनी केरो। हा, साधू संत कच। कच, कच। एक वाट, हा। डांबर रोडेपर्यंत, डांबर रोडेपर्यंत। हाय, राणापुरेती चलून जा डांबर रोड, खारला जार। हा, वो रोड छ वो। हा, आणि एक रोड पाऊड रस्ताच माई। काटाकुपाटी पर्यंत खूप अवघड छ। हा, वो वाट अवघड अब छ। तमने देखो, कुणसी रोड जायेर छ, ऊ तम विचार करो, तम विचार। करे रो। करा भजन कच। हा। आयेचा पामणिया, धारेचा पाणिया। पामणिया याची धुंडला रे वाट। पामणिया याची धुंडला रे वाट। आओ, भजन कच। हा। आता छेनी, वता छेनी, समुंदरे पार छेनी। देखो आता जायावच रे लाट। आयेचा पामणिया, धारेचा पामणिया। बोले। पामणिया याची धुंडला रे वाट। शाबास। पामणिया याची धुंडला रे वाट। अरे आता छेनी, वता छेनी, हे समुद्रेरे पार छेनी। वा, वा। देखो आता जायावच रे लाट। आयेचा पामणिया, धारेचा पामणिया। हा। पामणिया याची धुंडला रे वाट। आची वाटे धुंडला, पामणिया खराब वाटे चाला मत आपण। धुंडला रे वाट। हा। तमने के दिनो मा। हा। राजा हो या कंक फकीर, हा। एक चढे सिंहासन तो एक जाए जंजीर। वा। हा, दी वाटे छ, अब तमने न कुणसी वाटेन जायेर छ, हा। आपण वो वाटेती चले जावा। हा। अब साधू संत बरका बरकान के तमने न। महाराज। किंवा आची वाटेन जावा करतानी। हा। हा, पण आपणेन ऊ वाट लाभेनी। लाभे, आपणेन, हा। खराब वाट लाभच, खराब वाट। लाभे। कारण वर सारू भजन चाहिए। हा। आयेचा पामणिया न धारेचा पामणिया। हा, देखो आता भारी तारे। पामणिया। धुंडला रे। अरे एकलेन आणू लाग, एकलेन जाणू लाग। वा, वा। पाछा केरा दुनिया रे वा। आयेचा पामणिया, धारेचा पामणिया। बोल, बोल। पामणिया याची धुंडला रे वा। हा, हा। पामणिया याची धुंडला रे वा। हा। वाट आची धुंडेर गरज, आपण, हा। मनक्या जन्मेन आमेले छा। आमेले। ई फेर मळेवाळो कोनी, फेर मळेवाळो। छेनी। हा, करताणी आज आपणो मास्तर गुरुजी चले गो। हा भाई। कारण भजन कच। काय? ई मंडप ठालो दिसारो छ। वा, वा। आज मंडप ठालो दिसावारो छ। आज मंडप ठालो दिसारो छ। आज मंडप ठालो दिसारो छ। आज अतरा गण गोत मित्र से आमेले छ। हा, पण मंडप ठालो दिसारो छ। आज हमारे गुरुजी सारू मंडप ठालो छ। करम भजन कच। हा। ये मंडप ठालो दिसारो छ। वा, वा। आई मंडप ठालो दिसारो छ। बोलो रे। आज मंडप ठालो दिसारो छ। आई मंडप ठालो दिसारो छ। काळ घाल दिनो बापू घेर। वा, वा। छोडताणी चले गो संसार। वा, वा। आज मंडप ठालो दिसारो छ। आहा। आज मंडप ठालो दिसारो छ। ठालो दिसारो छ रे बापू। देखो, मन केर छ। हा। प्रत्येक सगासेण, मनक्या, गण, गोत, मित्र, शेत आवच। वा। हा? हा। हा। अन मनक्यान किंमत कना कळच मालम छ का? कना? हा। मर जाय जनाच। हा। चलो जाय। प्रत्येक मनक्यार किंमत कना कळच? मनक्या चलो जाय रे बाद। हा भाई। हा? डगर जाय मनक्या, जना कच। हा, काई मनक्या रे। आज डगर गे, हमार काई कमलबाई आछे ती रे। हा। लारती केवाळ। हा। हा? कमलबाई तो खूप डगर, अब तो केई जाणेच कोई। लारती काई केवाळ। हा। हमार कमलबाई डगर गी रे। हा भाई। हा, लारती केवाळ, पण आबच कोनी। आब केई नी। आब कोनी काई केवाळ जको। हा। हा, आब खराव, आब पराव, आब आचो रो, आचो, आब काई करो। हा, हा भाई। डगर जाय रे बाद काई करे आचो। हा। करण भजन छ। काई? ई मंडप डालो दिसारो। हा। मंडप डालो दिसारो जाए। बोल, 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 ये। हा। सांभळो, म भजना कोनी, एक निमते सारू उभो छूं। हा। मालम छ काई? बुजावणी धार। हा, जुनो भजना हमार तमार तांडे वेतो जना हेतो। हा बा। हा, तमार तांडे वेतो जना भजना हेतो म। पण अब बोलेवाळा खूप वेगे छ। मारला कोई संगत करेवाळा कोई छे करता म भजन बोल बंद कर नाखू छूं। आतरा बोलतो हियो। हा। हा, भजने विराम दो छूं। पंढरीनाथ महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय।